आज के सर दुनिया पूरा सभी केहू जरी बजावे के बा हमरो कहीं गावे के बा रोजी रोटी खातिर लेकिन प्रयास कोई खराब ना जीव रूपी दुल्हन सपना देखले बड़ी का कहत का बड़ी का कहत तारी आए हैं सो जाएंगे राजा रंग फकीर एक सिंहासन चढ़ चले एक बंधे सपना देखले बड़ी सपना तो आदमी देखेला कि हेलीकॉप्टरे पे उड़ल सही बात बा। जब सपना टूट जाला तो उहे पूरन के लेवा पौड़ीस काटती है सही बात बहुत सपना देखिला रोज रोज लेकिन तो देखली कि केंद्रीय मंत्री बनल बनी है सरकार चाहे तो सपना टूटल तो देखनी जे कि गांव में उहे पड़ई में सुतल बनी चाहे रोड पर 10 कट्ठा हिजा लिखौले बनी आज एगो हमार बाबूजी बड़े जोन हमार गुरुजी हई ई सच्चाई बात ई है खराब बात माने वाला ना हो ना। ई शब्द हो 8 दिन के अंदर में 8 दिन के अंदर में हमारे गांव में मुस्लिम के बड़ी संख्या बा हाँ जी अब बड़ी हमनी के माने ला सही बात तब भोजपुरी के भाषा ना होला कि पीटो तनी मारो तनी गाड़ी दे तनी धासो तनी तो हमार बाबूजी कहले कि इतना ही गलती करत रे सो हाँ जी आ कतनो धासो तनी तबो आ जाता रे सो सही बात त हमार बड़का बाबूजी उनकर मित्र हो हाँ वो कहत रे कि धासो तर फारियो देबो तो तबो तोहर भी है मतलब कि बड़ी प्रेम बा सही बात बा चुटकिला हो हां सपना का देखले बड़ी का देखले बानी अशोको बाबा कबो कबो सपना देखेले हां किनका बहन से हमार बियाह हो गए सही बात 26 में होइबो करी बाकी सपना टूट जाला तो जान लगी ना ना ये हमार सार है हम इनकर पाप नहीं अशोक बाबा से 26 में बहन से शादी गोलू राजा के होई अशोक बाबा कोहतरी की सपना अपना देखी जौन गीत हम गौले बानी रौरा सबके सुने खातिर हां भाई क्लियर बता दो आ सुनब सभे तो हमरो मनोबल बढ़ी कि और ऐसन ऐसन गीत हमरा गावे के चाहिए कि सपना हाय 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 देखनिए वो रोतिया इस गाना गाने का मतलब क्या है क्या है आप लोग सुनिए सही बात ई ढेर गाना कोई नौजवान कहे कि मारो मर दे इहो जी और स्वामी के हिते बनत रे लेकिन इसका एक मतलब है सही बात एक जंगल में आग लगी थी हां उस आग को एक चिड़िया बूंद बूंद से उसको बुझाने का प्रयास कर रही थी सही बात जंगल के राजा पूछे कि अरे चिड़िए ए चिड़िए क्या तुम्हारे इस बूंद से इस जंगल का आग बुझ जाएगा चिड़िया ने कहा कि मैं जानती हूँ क्या कि नहीं बुझेगा अच्छा लेकिन जिस दिन इस जंगल का इतिहास लिखा जाएगा तो मेरा नाम बुझाने में आएगा जलाने में नहीं आएगा वाह वाह तो सही मैं इस गीत को क्यों प्रयास कर रहा हूँ कि हमारो नाम भोजपुरी के जहिया लिखल जाई हाँ। तो बचावे में नु आई डुबावे में ना नु आई ए, आ गइल बा डुबावे में बचावे में सपना और देखनी एगो रातिया जय हो तो धड़के छतिया वाह लागल हो
का देखले बड़ी का का देखले बड़ी कि दुल्हा के बिना अरे बोरियो दिया के सुरतिया हाल से सजाई के सुरतिया बिनहावे जेवरतिया लागल तेरा लेकिन रोवे लगल सबरी घर दिया जय हो रोवे लगल सबरी घर दिया कौन? ओ तो पाए जब मुरतिया लागल हो रोवे लगल सबूते धरतिया सब जनुरतिया लागलेरा सच हूँ मैं मरदा के जतिया ओ हो सच हूँ मैं मरदा सच हूँ मैं मरदा अरे सच हूँ मैं मरदा सच हूँ मैं मरदा के जतिया जतिया सच हूँ मैं अरे मरदा के जतिया के निकटाय नतिया लागल हो कहे गोलू अरे समदिल समहतिया आदेश होई तो हाँ जी कुल्हिया जुगतिया लागले लेकिन हम इहे कह के बैठो चाहे जाई सही दुए गो काम होई हाँ जी तो सबका से कह के का ई हमरो पर लागू बा रोरो सब पर लागू बा को रजनी अरे बेसी अति आ सब करू बा के गति सही बात यही से कहतन कि ढेर कूद मती बाती काहे कि एक दिन का अरे माटी के शरीरिया होई माटी ढेर कूद मती माटी के शरीरिया होई माटी जब राजा भगवान निर्मला होके होशियार यतना अतना तोहरे के नहीं कह ना खाली जमावे खातिर इशारा करतनी अपनों के कहते सही बात होके होशियार यतना अतना अरे पूर्व बनेलो कतना कतना दिन बाटे जतना जतना एकर गारंटी नहीं ना नहीं खे दिन बाटे जतना जतना जतने बा सही अरे हंसी खुशी से लो तू काटी जिस भजन मराओ
तेला बोले मैंने लाफा शूटिंग सही बात दिस डे हाँ चली नहीं तेला बेला बेला बस 4 दिन के बा खेला खेला अरे लगल बारेला रेला लगल बारेला रेला यह सच्चाई बा सही बात अरे मौत से केहू नहीं कहेगा के गोलू राजा राजा आई जो बटोली होगा भगवान यमराज से कहले का कि जाओ जाओ उसे पकड़ कर लाओ तबला लोग भगवान यमराज से कहले कि जाओ उसे पकड़ कर लाओ हाँ जी यमराज कहले कि अरे सरकार उसका गलती क्या है क्यों हम उसे लाए भगवान कहले कि तुम जाओ तो सही जाओ बहाना हम दे देंगे सही बात सही बात कहेगा के गोलू राजा राजा अरे आई जो बटोली बाजा राजा तब मिली है साजा राजा अरे संग दिल के हूँ नासी नासा बड़ा